हेडलाइन के प्रायोजक हैं संत गुरु घासीदास कला एवं विज्ञान महाविद्यालय पचपेड़ी, जिला बिलासपुर। सत्र 2022-23 के लिए विभिन्न संकायों में प्रवेश प्रारंभ। प्रवेश के लिए इन नंबरों पर संपर्क करें, 9752196355 और 8349353067। मुंगेली जिला के जरहागांव के कन्या छात्रावास अधीक्षिका ऊपर छात्रा अउ रसोईया मन लगाइन गंभीर आरोप। प्री मैट्रिक अनुसूचित जाति छात्रावास के छात्रा मन अधीक्षिका ऊपर छात्रावास ला अय्याशी के अड्डा बनाए के लगाइन आरोप। आरोप के बाद हटाए गइस अधीक्षिका। कोरबा के पाली थाना इलाका के रिद्दी गांव म चरोटा भाजी खाए के बाद एके परिवार के चार लोगन पड़िन बीमार। चारों ला अस्पताल म इलाज बर कराए गए भर्ती। प्रदेश के दूरस्थ अंचल के स्कूल मन म मूल शिक्षक मन के स्थान म दूसर शिक्षक मन के पढ़ाए के जानकारी ल गंभीरता से लिहिस स्कूल शिक्षा विभाग। अब अइसे सब्बो स्कूल मन म मूल शिक्षक मन के तस्वीर लगाए के देहे गए निर्देश। फर्जी शिक्षक मिले म उंखर खिलाफ कड़ा कार्रवाई करे जाए के कहे गए बात। बिलासपुर सकरी क्षेत्र के उसलापुर शारदा विहार म रहइया राजेश कुमार साहू के सुन्ना मकान के ताला तोड़ सोना चांदी के जेवर अउ 22,000 रुपया नकद चोर मन करिन पार। पुलिस जुर्म दर्ज कर चोर के करत हे तलाश। American Association of Physician India Origin ह अपन कोविड राहत कार्यक्रम के तहत छत्तीसगढ़ ल दिए हे 75 लाख रुपया कीमत के छह नग Allied Meditech Vista Intensive Care Ventilator with Compressor। Chhattisgarh म पान मसाला, गुटखा हे प्रतिबंध, जेकर बाद भी प्रदेश के सब्बो जिला म पान मसाला, गुटखा के होवत हे खुलेआम बिक्री। गुटखा के अवैध कारोबार के संचालन बर गुटखा कारोबारी मन पुलिस अउ प्रशासन के आला अफसर तक कंपनी के पहुंचाथे चढ़ावा। महासमुंद सरायपाली के बसना ब्लॉक के लमकसा प्राइमरी स्कूल म छत गिरे ले बाल-बाल बांचिस नौनिहाल। हादसा के बेरा बिल्डिंग के बाहिर लइकन करत रहिन प्रार्थना। घटना के बाद ग्रामीण मन म हे आक्रोश। दुर्ग शहर के पुलगांव के पुराना पुल ले शिवनाथ नदी म 3 दिन बाद मिलिस गिरे कार। स्थानीय मछुआरा के संग रेस्क्यू टीम ह महाजाल डार के कार ल निकालिस बाहिर, जेमा ले एक लाश भी करे हे बरामद। रायपुर के पचपेड़ी नाका इलाका निवासी निशांत भंसाली नामक युवक के रूप म होए हे पहिचान। राजनांदगांव के गुंडरदेही म 2 दिन पहिली मिले महिला के अंग-भंग मिले लाश के मामला म होइस खुलासा। आपसी विवाद म पति-पत्नी के बीच झगड़ा म पति ह पत्नी ल उतारे रहिस मौत के घाट। आरोपी पति जगदीश साहू ल पुलिस करिस गिरफ्तार।